नमस्कार दोस्तों, स्वागत बा रउरा लोग के फिर से एक नया पारिवारिक कहानी में। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से बताई कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल। आज की कहानी बा करम के फल। बहुत पुराना बात बा। एक बड़ा समृद्ध राज रहे जसपुर। वहाँ के राजा रहन मनोहर राजवंश। उनकर वीरता और साहस के कहानी दूर दूर तक देश में फैला रहे। राजा बहुत युद्ध कैले रहन और ओह में जीतल भी रहन। पिछला युद्ध में उनका हाथे एगो बूढ़ आदमी के मौत हो गई, जो एक मर रहल सैनिक के पानी पिलावत रहे। राजा के भाला एक तीर से टकरा के वो बूढ़ा के हृदय से पार हो गई तो राजा बड़ा ही दुखी भइलन। वो हारल राजा के वो राज्य वापस कर देलन और पश्चाताप में युद्ध कभी ना करे के मन बना लेलन। राजा के कोई संतान ना रहे, ऐसे रानी बड़ी दुखी रहत रही। एक बार एगो सन्यासी राजा दरबार में पधारल। राजा ओकर बहुत ही स्वागत कैलन, जेकरा से वो प्रसन्न होके राजा से कुछ मांगे के कहलस। राजा कहलन कि प्रभु दया करी हमरा पर। हमरा राज्य में सब कुछ बा, मगर एके कमी बा कि हम निसंतान बानी। सन्यासी थोड़ा देर आंख बंद कइला के बाद कहलस कि हे राजन, तारा भाग्य में 2 गो संतान बा, मगर ऊ तहरा के कष्ट देवे वाला हुई। राजा विनती करते हुए कहलन कि महाराज, हमरा निसंतान होके के कष्ट अन्य कष्ट से कहीं ज्यादा बढ़ के बा। सन्यासी कहलस कि तहरा महल के पीछे वाला भाग में 2 गो बेल के पेड़ जेकर जड़ आपस में मिलल होखे, ऊ जो बेल के फल लागल होई ऊ बाण मार के तुड़ के ले आव और आपन मेहरारू के खिया द। तहार इच्छा अवश्य पूर्ण हुई, लेकिन तहार संतान तहरा के कष्ट दी, ई याद रखिह। राजा सन्यासी के कहे के अनुसार बेल तुड़ के रानी के खिलैलन। रानी ओही वर्ष में जुड़वा बच्चा के जन्म दिली। राजा लइका के नाम वंश रखलन और लइकी के वंशिका। वंश स्वभाव से बड़ा जिद्दी रहे और वंशिका स्वभाव से कोमल। राजा अपन बेटा के कृत से बड़ा उदास रहत रहन, मगर बेटी उनका मनो अनुकूल चलत रहे। राजा बहुत बड़ा यज्ञ कैलन, जेमे बड़का बड़का पंडित लोग पहुँचल। राजा उनका सामने आपन बेटा और बेटी के कुंडली रखलन। ढेर सारा गणना कैला के बाद आचार्य कहलन कि राजा, ताहार बेटा और बेटी दोनों आपस में बदला लेवे खातिर तारा से जन्म लेले बाड़ा सन। तहार भाला से युद्ध में जे भिस्ती और सैनिक के मौत भई रहे, ओही ए जन्म में तहार दोनों बच्चा के रूप में जन्म लेले बाड़ा सन। सैनिक पानी पी के तृप्त ना भई रहे और ओकर पानी पिए के पहले ही ओकर मृत्यु हो गई रहे। ए प्रकार उहे तहार पुत्र के रूप में तहरा से बदला लेवे खातिर जन्म लेले बा। और तहार बेटी उहे भिस्ती हिया, जेकरा के अभी भी दयालु स्वभाव बा। मरते समय में भिस्ती के तहरा पर बहुत क्रोध आई रहे और ओह कारण हृदय वेद के कारण ही ओह एह जन्म में तहरा के हृदय वेद देवे खातिर जन्म लेले बिया। राजा बड़ा दुखी भइलन कि हे विप्रवर, हमरा हाथे दोनों के वध अनजाने में भई रहे और ओ घटना के बाद त हम युद्ध भी कईल छोड़ देनी। हमार अनजाने में कईल पाप के इतना बड़ा सजा। आश्चर्य कहलन
महाराज, भले ही तहार अपराध भूल में होखे, लेकिन तहरा कारण 2 लोग के जान चल गई। राजा आचार्य से कोई उपाय बतावे के कहलन। तब आचार्य बतैलस कि तहरा से वो अनजाने में कईल पाप के साक्षी एक बूढ़ा पेड़ और तहार रथ में जूता घोड़ा रहे। ओकरा अफसोस रहे कि ओकर भाला में लागल लकड़ी ओकरे पेड़ के रहे। ऊ भी कुछ दिन के बाद ऊ अपन प्राण त्याग देलस और घोड़ा भी युद्ध के बाद मर गई। एह जन्म में ऊ पेड़ राउर महल के पीछे वाला जंगल में लकड़हारा के रूप में जीवन व्यतीत करता और ऊ घोड़ा एह जन्म में एक बनिया के घर लड़की के रूप में जन्मल बा। अगर ऊ लकड़हारा और ऊ लड़की राउर मदद करी त रउरा आपन पुत्र और पुत्री से मिले वाला कष्ट कम हो जाई। राजा अगला दिन लकड़हारा के खोज शुरू कैलन तो 3 नौजवान लकड़हारा के सैनिक लोग राजा के सामने प्रस्तुत कैलस। राजा पेशो पेश में रहन कि एह में से आचार्य के बतावल लइका कौन ह। ऊ तीनों के ई कह के विदा कर देलन कि राजकाज खातिर तोहरा लोग के बुलावल जा सकता। तीनों सिर झुका के राजा से विदा लेलस और आपन आपन काम पर चल गईलसन। राजा ऊ लकड़हारा के पीछे गुप्तचर के लगा दिलन और उन्हीं के हरकत बतावे खातिर 1 सप्ताह के समय मंगलन। गुप्तचर खबर देलसन कि 2 गो लकड़हारा जंगल से लकड़ी काटेला त तीसरा केवल सूखल लकड़ी के बिनेला और ऊ हरा भरा पेड़ के देख के बड़ा खुश हो जाला। दुनो लकड़हारा तो एह नगर में लकड़ी बेचेलसन, लेकिन तीसरा अपन लकड़ी के एगो आश्रम में दे देला। ओइजे ओकरा कुछ खाए पिए के सामान मिल जाला तथा सर छुपावे के जगह भी। राजा अगला दिन वेश बदल के घोड़ा पर सवार भइलन। अकेले ही गुप्तचर के बतावल आश्रम की ओर चल पड़लन। रास्ता में ऊ देखलन कि एगो बूढ़ आदमी आपन नौजवान बेटी के साथ घूम घूम के तरह तरह के सामान बेचतिया। ओकर बेटी बैल के तरह गाड़ी के खींचत रहे। गर्मी के मौसम के शाम के धूप भी बड़ा जालिम होला। बूढ़ा के लड़की के चेहरा पसीना से तरबतर होत रहे। राजा के दया आ गई और ऊ आपन अंगोछा लड़की के सिर पर डाल दिलन ताकि धूप से बच सके। ऊ बूढ़ा के देखलन त पइलन कि ओकर एगो पैर से ऊ लंगड़ा बा। राजा अपन एगो अंगूठी बूढ़ा के देलन और अगला दिन दरबार में आवे के कहलन। बूढ़ा कुछ पूछी तब तक राजा घोड़ा में एड़ लगा के चल देलन। राजा कुछ ही घंटों में जंगल वाला आश्रम में जा पहुंचलन। ऊ आश्रम के गुरुजी के प्रणाम कैलन और यज्ञ में शिष्य सहित न आवे के कारण पूछलन। गुरुजी कहलन कि हे राजन, ये आश्रम तहार राज्य के सीमा से बाहर बा और हमरा के कोई आमंत्रण भी ना देले रहे। तू हमार अतिथि हवा, ऐसे विश्राम कर। कल सवेरे निकल जइह, काहे कि जंगल में जंगली जानवर के खतरा बा। राजा अपन सर के झुकाते हुए कहलन कि हे महात्मन, हम पहले ही बिना राजा के आज्ञा के ए राज में घुस आइल बनी और यहाँ रुक के आपन गलती के अपराध नइखी बनावल चाहत। गुरुजी कहलन कि जैसन तहार इच्छा। हम आपन प्रिय शिष्य तहरा साथे भेजतानी ताकि ऊ तहार जंगल पार करावे में तहार मदद कर सके। राजा सोचलन कि एक बालक भला हमार का मदद करी, लेकिन वो गुरुजी के बात टाल भी ना सकत रहन। एक नौजवान राजा के समान खड़ा भइल और राजा के घोड़ा के लगाम पकड़ उनका के घोड़ा पर सवार होके के आग्रह करे लागल।
राजा घोड़ा पे सवार होके घोड़ा के लगाम अपन हाथ में ले लेलन। नौजवान गुरुजी के दंडवत प्रणाम कर आपन धनुष और प्राण के तुड़ी आपन कंधा पर रखलस और एक जोर के सीटी बजैलस त एक सफेद घोड़ा दौड़ते हुए आई। राजा देखलन कि घोड़ा बड़ा सुंदर और मजबूत रहे, मगर ओकर राह में लगाम ना लग रहे। उ लइका कूद के घोड़ा के कंधा पर जा बैठल और घोड़ा के आयाल के सहलाते हुए ओकरा के पुचकारे लगल। राजा गुरुजी के पुनः प्रणाम कइलन और घोड़ा में एड़ लगा देलन। राजा आश्चर्यचकित रहन कि उ नौजवान बिना लगाम के घोड़े के भी हमरा से आगे होखल जाता। अभी राजा अपन सीमा में प्रवेश ही कैले रहन के कड़कड़ाती आवाज आइल और राजा घोड़ा से गिर पड़लन। उ नजर उठा के देखलन कि नर मुंडा के माला पहिनले बड़ा बलिष्ठ कुछ राक्षस राजा के घोड़ा के लगाम अपना हाथ में पकड़े सामने खड़ा बा। राजा के क्रोध आइल और आपन तलवार खींचते हुए ललकारते हुए कहलन कि हम तो तहार पूरा वंश के समाप्त कर दे रही, लागत ताकि तू लोग कुछ बच गईल जा, आव तू लोग के भी वध कर दे। राक्षस के सरदार हंसते हुए सामने आइल और कहे लागल कि हे मूर्ख राजा, जब तहार बाबूजी के हम मरले रही त तहरा पास सैनिक रहे, अब तो तू अकेले बाड़ा। और उ एक बहुत बड़ा पत्थर उठा के राजा की ओर फेंक देलस। राजा बड़ा ही चतुराई से ओकर वार से बच गईलन, लेकिन पेड़ के एक शाखा से टकराकर उनकर कपार में चोट लाग गईल और उनकर आंख खून से ढक गई। उनका दर्द के परवाह ना करते हुए तलवार के फिर चलावे शुरू कईलन। उनका लागल कि सब अब शांत हो गए तो उ रुक गईलन। तो उ युवक उनका के आवाज लगैलस कि महाराज रउरा शांत हो जाई। सारा राक्षस चल गईलसन और आगे बढ़ के उ आपन अंगोछा से आँख के पलक के साफ कईलस और एक जड़ी के हाथ पे मसल के घाव पे लगा देलस। राजा आँख खोलन त ओकर तलवार से युवक के बाह पर एक घाव बन गई रहे और सामने एक राक्षस मरल पड़ा रहे जेकर सीना में तीर धंसा रहे। राजा ओ युवक के धन्यवाद कहलन और ओ पर तलवार चलावे खातिर माफी भी मांगलन। दोस्तों, ये कहानी हम एजे समाप्त करतानी। एकर अगला भाग जल्द ही लेकर आए।